आगुरु हम शिखिथिले क एमिति करके एमिति हला क एटा इंग्लिश रो केमिति लेखा हबो के आउ ए क तापरे ख ख केमिति हबो के एच ए ख तापरे ग ग होची जी ए ग तापरे देखिया घ घ होची जी एच ए घ तापरे उआ होची खाली हबो एन तापरे च होची सी एच ए च तापरे छ केमिति हबो छ होची सी एच ए छ ये होची क के ए क ये होची ख के एच ए ख ये ग जी ए ग ये घ जी एच ए घ ये होची खाली हबो एन ये होची च सी एच ए च ये होची छ सी एच एच ए छ एको कौन करियो प्रैक्टिस कले अभ्यास कले कौन हबो शिखि जियो मन रहिबो को एमिति करके एमिति हला क एटा इंग्लिश रो केमिति लेखा हबो के आउ ए क तापरे ख केमिति हबो के एच ए ख तापरे ग होची जी ए ग तापरे देखिया घ होची जी एच ए घ तापरे उआ होची खाली हबो एन तापरे च होची सी एच ए च तापरे छ केमिति हबो छ होची सी एच ए छ ये होची क के ए क ये होची ख के एच ए ख ये ग जी ए ग ये घ जी एच ए घ ये होची खाली हबो एन ये होची च सी एच ए च ये होची छ सी एच एच ए छ।